बराबर है। अरे दिनिया रो भाग रे धणी रे राम। ज्ञान भान प्रकाश हुआ, दिनिया रो भाग रे धणी राम। ज्ञान भान प्रकाश भयो, जीव रे सुगत रे मुगत रे मार। अमरापुर में वास भयो, जीव रे सुगत रे मुगत रे मार। अमरापुर में वास भयो, हे वसवास रे भरोसो भारी। भला गुणारथ पूरेला, पतरा रे मेराज। अणनी रे मालिक आरेला। ए धन दास ने रे मेल रे मळिया, परमेश्वर वने पुत्र दियो। धन दास ने रे मेल रे मळिया, परमेश्वर वने पुत्र दियो। लागो रे पाप रे पूरब रा भवरा, पुत्र प्यारो सरग गियो। लागो रे पाप रे पूरब रा रे भवरा, पुत्र प्यारो सरग गियो। हे विश्वास रे भरोसो भारी, अलख गुणारथ पूरेला, पतरा तीर पेलाद उमरिया, मेरे मालिक तारेला। और कृष्ण कन्हैया लाल की जय हो। गंगे हरिद्वार की जय हो। अमर आत्मा की जय हो। गुरुजी, उदयपुर जिला में अमरपुरा गांव आयोड़ो है। जठे धैनदास जी महाराज एक महान संत हुआ ब्राह्मण कुल में। वाह, वाह। अच्छो भजन कमायो उणे। हाँ। उणे माळा फेरी। अरे। धैनदास जी महाराज के जन्म रा आकम आंधा था। ओए। गुरुजी। हाँ। जको जदे जो मनकों री आपणे सत्संग रा बारा था, जो धैनदास जी महाराज ने परणाया। अरे। आंधा ने परणाया था। हाँ। तो नर नारी भाई ईश्वर रो भजन करता। ठीक है। वा ऋषियाणी जो महान सती थी। वाह। तो आपरा पति री आंधा पति मळिया, काणो, हाँ। खोड़ो, लूलो, लंगड़ो, साई, कोढ़ियो, आंधो। अरे। एड़ो पति मिल जावे तो बहनों सेवा करणी है। करणी है। अरे सुणजो बहनड़ियों। बहनड़ियों। अरे गुरु सा थाने ज्ञान सुणावे रे, सुणजो बहनड़ियों। बहनड़ियों। काणो है, खोड़ो है, लूलो है, लंगड़ो है, पोंगड़ो है, कोढ़ियो है। अरे। एड़ो जो पति रोज मळे, ओए। तो इवा सेवा उनी करवा गुरुजी। अरे। धैनदास जी महाराज री वा सेवा करे तन मन ती। वाह, वाह। आ रियो करतो, करतो, करतो भूरजी 60 वर री उम्र वेगी धैनदास जी महाराज री। हाँ। पण औलाद नी। ठीक है। सचीर बिन सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना, कळ सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना, सूना। गज सूना बिन दंत, जटा सूनी बिन दामणी, दामणी। वेताळ के विक्रम सूनो तो घर सूना बिन कामणी। कामणी। तो औलाद नी। नी। औलाद बिना अंधारो है। अंधारो है। हैं? अरे सा। रात में चंद्र रो कतरो प्रकाश है। हाँ। दिन में सूर्य रो कतरो प्रकाश है। प्रकाश है। जतरो औलाद रो प्रकाश है। वाह, वाह। गुरुजी। अरे सा। तो आपे तो वे संत रूप में तो वणी उण बात री चिंता कीधी कोनी। हाँ, हाँ। कि भाई आपरा भाग कोनी, पूर्व जन्म रा कोई कर्म एड़ा ज कीधोड़ा है। अरे। जो नर नारी आपरो मन परो हमजावता। वाह, वाह। कि एक बीजा रो मन री बात करीन, शांति करीन, कि आपरा भाग में पुत्र लखियोड़ो लखियोड़ो ही कोनी। यूं करतो, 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 करतो भगवान रा जो आपने कोई भी भगत था। अरे। एड़ो समय आयो। वाह। रामदेव जी महाराज रा भगत था, 700 वर्ष पुराणी बात है। हाँ, हाँ। जदे जो आपने को अवतार भगवान रामदेव जी रो महाराज देसू रे माथे मेळो वोड़ो। ठीक है। कई आ देसू। हाँ। देसू माथे मेळो वोड़ो न वण जगह सारा ही संत भेळा हुआ। वाह। ध्यानदास जी महाराज ने ओटे बोलाया, नर नारी जोड़े आया। ठीक है। तो सत्संग में जाता जो नर नारी जोड़े जाता। जाता। सत्संग। अरे। उणने में जो 1.25 रुपयो, 1.25 रुपयो घर रो घाले ने हेंग संत भेळा वेता। हाँ। भेळा वे तो उणरो वो सर सामान लावता। वाह, वाह। लावे ने वणी वे सत्संग करता। तो गुरुजी यूं करतो देसू माथे मेळो हुआ है। ओए। अन ध्यानदास जी महाराज ने ऋषियोनी आया है। हाँ। अठीने स्वार्थ खाती सुतारों में स्वार्थियो सुतार है, रूपावत नारी है। अरे। महाराणा सांगा है। हाँ। अन आपने को हरजी भाटी है। अन आपने को हुक्मदेव जी भाटी है। हाँ। माता देवू है। अरे। अवतार भगवान रामदेव जी है। हाँ। रणसिंह जी महाराज है, अजमल जी महाराज है। अरे। ऐ सारा ही संत उण जगह भेळा वोड़ा। वाह, वाह। अन आपने को ध्यानदास जी उठे आया। हाँ। भगवान री कृपा वोई अवतार रामदेव जी महाराज री ध्यानदास जी रा हामा भाळियो। वे। जा ध्याना, थारा भाग में तो लखियोड़ो नहीं है। हाँ। पर जा एक पुत्र वई। वे। ध्यानदास जी कियो, मैं भगवान दी तो ना की करूँ, पण मैं तो 60 वरी उम्र हुई, मारी ऋषियोनी रे ब्राह्मणी री बेयों री उठवा री हालत नहीं है। नहीं है। ने महाराज ओ केड़ो दक कीधो। कीधो। तो हमें कोई के पण नहीं हके। हाँ। हाँ, कोडो नीचे वेन गाड़ी हमें काना वे छोकरा, हमें हुआ परा के। ठीक है। पण भाई भगवान कियो तो मैं कहूँ करो। अरे। यूं करतो गुरुजी थोड़ा तना दन हुआ, 9 मास पूरा हुआ, ध्यानदास जी रे एक लड़को हुओ। हुओ। जद के धिन ज्योरो भाग धणियों ने धावो, ज्ञान भाण प्रकाश हुआ। हुआ। धिन ज्योरो भाग धणियों ने धावो, ज्ञान भाण प्रकाश हुआ। हुआ। जीव जुगत मुक्त रा मार्ग अमरापुर में वास हुआ। हुआ। ध्यानदास ने मेळा में मळिया, परमेश्वर ने पुत्र दियो। दियो। लागो पाप पूर्वला भव रो तो पुत्र प्यारो सरग दियो। ऐ उण मेळा में, संतों रा मेळा में भगवान दीधो। हाँ, हाँ। एड़ो कोई पाप लागो, 3 दन रो बच्चो हुओ। अरे। ने बोरियो छोकरो जातो रियो। ओहो। धने उण संतां ने, वाह। ने धने उण भजन कमायो वणे। वाह, वाह। उण जेड़ा कोई वे नहीं के जो मूड़ा बेटा, ध्यानदास जी बेटा कीधा तो कलयुग में बीजा कौन कर नहीं कर सके। हैं? हाँ। तो ध्यानदास जी महाराज बड़ी अड़क पकड़ी है। अरे। गुरुजी। हाँ। लागो पाप पूर्वला भव रो, पुत्र प्यारो सरग गियो। गियो। हे वसवास भरोसो भारी, अलख उणारथ पूरेला। पूरेला। पतरा की पेड़ा दूब री तो अन्नी मालक तारेला। गुरुजी ऐसी दृढ़ता पकड़ी है। हाँ। और नर नारी जोड़े विराजिया है। वाह। ध्यानदास जी महाराज रे भिक्षावृत्ति करवा रो नेम। वाह, वाह। जो खानदान जो ब्राह्मण है, हाँ। तो उण युग रे में पांच घर ब्राह्मण फरता। पांच घर। कतरा? पांच घर। छठो घर सेतावा नी जाता बुरजी। अरे। उणो रो पेट पोरियो सुदामा जड़ा ब्राह्मण। वाह, वाह। पांचवा घर हूँ छठे घर बणी, जिंदगी में कदी भिक्षा नहीं लाई। नहीं लाई। जरो उणोरा होना रा माळिया वा सुदामापुरी जरो वाजी। वाजी। कौन था? गुरुजी। अरे। तो वे पांच घर री भिक्षा करता। वाह। आ भिक्षावृत्ति करवाने गियोड़ा ने आपने को 9 मास हुआ ने बच्चो हुओ। हाँ। गुरुजी। अरे। अब क्या है? हाँ। अने ध्यानदास जी महाराज आपने को वो लारे गया गांव रा मनक जाने के बापजी घरे पधारो। ओए। के क्यों भाई? हाँ। तो राजी हुआ गांव रा मनक तो भाई बेटो हुआ महाराज रे 60 वरों थी। हाँ, खुशी मनाई। एका एक घर गांव रे में राजी नहीं वे। बे। ये हमें बहुत बहुत घरे जरा ऊंधा हुआ। ओए। बीजो अनारो तो शरण खोले ने पाणी पीणा चाहिए। चाहिए। हैं? हाँ। पण भूरजी वा टेम गई परी, मनुष्य रो मनकपणो गयो परो। गयो परो, सही। कोई मनक, कोई मनकड़ी, कोई डोंडा, कोई ढोर, कोई दरबारो दीपदान, कोई राम जी रे सोर। सोर। कोई मनक, कोई मनकड़ी, मन के मन के फेर। फेर। ने कोई मनक पावरो तो कोई मनक हेर। हेर। तो वो जी जान के भाई काम काऊं है? हाँ। के बापजी आपरे बच्चो हुओ जो घरे पधारो। घरे पधारो। ओ, क्यों भला आदमी हो। बच्चो संसार में हुओ। हाँ। हेंगों री वेन मारी हुओ। मारी हुओ। अण में हरख करवा रो कटे। अरे। अण में हरख शौक नहीं करनो, आप जाओ घरे। ठीक है। अन मारे बे घर बाकी रिया जो मूं आ वस्ती सेतावन घरे आऊं। हाँ, घरे आऊं। वो आ कणी कियो महाराज, कोई कोनी, घणा वरों थी बच्चो हो, वैराग हुओ परो। कणी कियो महाराज, मारे अकल रा ओछा है। ओछा है। अरे मनक तो थाने ठा है बात। हाँ। घोड़ो माथे घड़े ऊभो ऊभो तीर पर वावे। वी बातों करे। हैं? हाँ। जरा मग आप जो घरे आया ना, आपने ध्यानदास जी महाराज आया, यूं करतो आप यूं तीजो दन वर्तमान हुओ। अरे। तीजो दन वर्तमान हुओ, ने बेटा रे पाप लागो जो बेटो स्वर्ग में जातो। ओ हो हो। मात पिता ने मेले मळिया, परमेश्वर वाने पुत्र दियो। दियो। लागो पाप पूर्वला भव रो तो पुत्र प्यारो स्वर्ग गियो। गियो। हे विश्वास भरोसो वारी, अलख उणारथ पूरेला। पूरेला। पतरा की पेला दूबरियो तण नी मालक तारेला। हे भरोसो। हमें आपने को देवा गरीब धणियाणी वा रुसियाणी। हाँ। जको उनो काळजो टूटो, बीजो रे तका तकलीफ। ना। ऐ 60 वरी उम्र में भगवान संतान दीधी, वही पाछो परो खोयो। खोयो। गुरुजी। अरे। तो पाछा महाराज तो बस्ती में ढळियोड़ा न गाम रे हमने लारे दौड़ीन गया। हाँ। ना सो, गुरुजी। अरे। उन टेम में जो आपने पाछा लारे गया। हाँ। के बापजी घरे हालो, के कहूँ कोम कहूँ थोरे। ओए। के बापजी थोरो बच्चो कवायो परो। हाँ। तो अणमें रोवा रो काम कोनी, ब्राह्मणी ने कीजो जो जैन सोको परो दे। ठीक है। आंगणा में सोको देन बच्चा ने माथे परो ओढ़ावे। हाँ। माथे ओसाड़ परो ओढ़ावजो। वाह, वाह। मारे बे घर वस्ती रा चेतावणा बाकी रिया है। हाँ। जो भिक्षावृत्ति करी, पछे मूं पहले नी आऊं। ठीक है। दृढ़ ऐसो बणो रो, दृढ़ बणो रा छोकरा जीवता हुआ था भूरजी। अरे सा। हैं? हाँ। भी रोया वे तो उणो खाना वे। नहीं माता कुरिया को वे नहीं। हाँ, भूरजी। अरे। हमें आपे जो उणे कियो आपरा पति जी, उणे चोखो बीजो देने आंगणा रे में आपने छोकरा री लाश हुआ 3 दिन रो बच्ची हो। हाँ। माथे ओसाड़ देन हुआड़ियो। वाह, वाह। मारो जी वा कल्पना करे बैठी बैठी। अरे। जड़े महाराज ध्यानदास जी आया, आवे ने आपरो कड़ियो ऊंसो मेले ने हनान हंपाड़ो कीधो, पाछो पवित्र कीधो शरीर ने। अरे। तो ब्राह्मण नो कर्म तो हनान हंपाड़ो करीने बस्ती में जाता। हाँ। तो पाछा बस्ती में पहुंच करीने सेतावे ने आवता जनो पाछो हनान करनो पड़तो। ओए। कावटा कौन घर में कैड़ी है, कौन घर में कैड़ी है, हाँ। कटी हाथ आकरो बोरो लागुड़ो वो। तो ब्राह्मण का कर्म था, वो पाछो घरे आवे ने हनान करीने पछे हाथ रसोई करीने जीमता। ठीक है। ऐसा कर्म था, कर्म तो हमें गरीब रह जियो, पर उनाद रहो गए, ठोके बैठा बैठा, पछे हमें कांव करनो है, भूरजी? अरे। कर्म तो भूल गया मने। हाँ। पहलो दन धोबण रो कहिए, दूजो दन संडाळ। संडाळ। तीजे दन ब्रह्म घातरी, चौथे वे सुध वे बाळ। बाळ। ये पहलो दन तो उण धोबण ना हाथ रो पाणी पियो, उण स्त्री रे हाथ रो पाणी पियो, अतरो मान दोष है। दोष है। पहलो दन धोबण को कहिए, दूजो दिन संडाळ, संडाळ करने हरिजन ने के, मेहतर ने। हाँ। वो डाकी जैड़ो वे। वो है। अने संडाळ के। के। जो उण हाथ रो पाणी पियो, उण लुगाई रे हाथ रो पाणी पियो। तीजे ने ब्रह्म घातनी, मतलब ब्रह्म हत्या कीधुड़ी, ब्रह्मा ने मारियोड़ो वे। ओए। ने उण हाथ रो पाणी पियो, उण हाथ अतरो पाप। पाप। चौथे सुध वे बाळ, चौथे दिन सुध बाळ वे वा। हाँ। ने पांचवें दत्ती ऊपर मिलाप करे, अरे। तो उणरी संतान वे जिससे महाराणा प्रताप जैड़ी, हाँ। छत्रपति शिवा जैड़ी, जैड़ी। हैं? हाँ। आ स्वामी विवेकानंद जैड़ी, अरे। ऐसा महान क्षत्रिय जो उणरी माँ री कोख थी पैदा वे। ये भी सूरवीर। गुरुजी, अरे। जब क्या है? हाँ। अब महाराज आए ने आवे ने आपने हनान पाड़ो करे, जठ उण बच्चा रे गोडे या सुमरणा लेरी ने आसण पूरे ने ब्राह्मणी ने कियो, आप अलगा जाओ परा, हेठो हेठा बो। ठीक है। अन बच्चा रे गोडे में थारे व्यवहार को करो, काम करो के। वाह, वाह। ओ बच्चो हमें मारो डोकरो उण जगह आसन पूरी ने बैठा। बैठा। आसन पूरी ने बैठा तो भूरजी वो एक दन, वो बे दन, तीजो दन वो ने भगवान रो सिंहासन डोली। डगमग, डगमग, डगमग डोलवा लागो। अरे। तो भूरजी, ओए। आज था परणी आई पास में बैठी, धरती पर पौड़ाई दियो। दियो। ध्यानदास जी ध्यान लगायो तो गोविंद ऊपर गुस्सो कियो। कियो। भगवान ध्यान लगावे, ध्यानदास जी परमात्मा रे माथे गुस्सो कीधो। वाह, वाह। के तो थने वो देणो नी तो। हाँ। ने दीधो तो पाछो क्यों लीधो? लीधो। मैं थने थोरा नी कीधा था। हाँ। तो घराधणी रे माथे गुस्सो कीधो, कीधो। क्रोधित हुआ। वाह, वाह। परणी आई पास में बैठी, धरती पर पौड़ाई दियो। दियो। ध्यानदास जी ध्यान लगायो, गोविंद ऊपर गुस्सो कियो। कियो। हे विश्वास भरोसो वारी, अलख उणारथ पूरेला। पूरेला। पतरा की पेला दूबरियो, तण नी मालक तारेला। गुरुजी, अरे। अतरा क्रोधित विन बैठा, सुमरण हाथ में ले दियो, भगवान रो सुमरण करे, तार तार भी मिलाई है। हाँ। गुरुजी, हाँ। उण टेम में आड़ोसी पाड़ोसी माता बहनों ने ठा पड़ियो, दन तीन हुआ, महाराज एकाएक बैठो हुओ घर में, गांव में लाडको घर। हाँ। अने होड़ी बादी पूरा गाम री, हमें तो मने भाई को मूड़ो पड़ियो, लारे बैठो बैठो मने झारा करे। झारा करे। एड़ा मैं नजरों थी देखी आपरा भूरजी। वाह, वाह। अन कलयुग रे में अरे। आंगणे तो भाई री लाश पड़ी है, वो लारे बैठो बैठो झारो करे। ओहो। हमें आणु तो कहूँ वे अत्याचार। पछे जणो भगवान को तू गालियो काढ़, इन्होंने बूर सको बात कर। तो ही। हाँ। काढ़े में। भूरजी। अरे सा। जब तो ध्यानदास जी महाराज जो आपणे को गांव री हांडी पूरी बंद। हाँ। पूरा गांव रे में जो अभी मड़ो कोनी परो अमलदार नी। वाह, वाह। तो जब तक दाग दिन नी आवता तो म्हारे देखणे री बात तो जड़े झारो पाणी अभी नी करता। गांव में नी करता। धन्य इयों को। हमें भूरजी आपणे को वो इयों बुओ है। हाँ। ने देन वे गांव री आड़ोसण पाड़ोसण माताओं बहनों है। वो है। अरे वे कहूँ प्रभात री परगाल बोड़ी है। हाँ। अरे कहूँ ध्यानदास जी रे घरे आवे तो केड़ी बात। ए हे। ए पोपाटी रे पाड़ोसण आई। साजन रो सन्मान कियो। पोपाटी रे पाड़ोसण आई। साजन रो सन्मान कियो। हाँ। एक केवे अन्नदाता सुणो सतरिया, ए थे पछतावो क्यों रे कियो? ए वसावा करे भरोसो भाई, अलख गुणा रस पूरे राम। पतरा तीर पेला दरू भरी, अग्नि रे मालिक तारेला। अरे अठे रहणा नहीं, इतरे विराणो है। अरे अठे रहणा नहीं, इतरे विराणो है। विराणो है, ये विराणो है, विराणो है, ये विराणो है, अठे रहणा नहीं, ये विराणो, अठे रहणा नहीं, ये विराणो। एक हाथ वाली पुतड़ी रे। आ ये तन तो गांठ वाली पुतड़ी रे। अरे अगन पड़े तो जळ जाणो है। बोलो, अगन पड़े तो जळ जाणो है। अठे रहणा नहीं, ये विराणो, अठे रहणा नहीं, ये विराणो है। हाँ, यहाँ करो। ये कागज वाली पुड़िया रे। वाह भाई वाह, लटका ले कर दो। आए तो कागज वाली पुड़िया रे। ए पवन लागे तो उड़ जाणो है। बोलो, पवन लागे तो उड़ जाणो है। अठे रहणा नहीं, लगे तो गळ जाणा है। बोलो, चोट लगे तो गळ जाणा है। अठे रहणा नहीं, सभी जाणा है। अठे रहणा नहीं, जाणो है। रे कबीर सा, ये सुणो रे भाई सा, भाई बसुआ, मर जा। केवे रे कबीर, सुणो रे भाई सा। ए आखिर उण घर ठिकाणो है, ए आखिर उण घर अठे रहणा नहीं, अठे रहणा नहीं, कबीरा। सतगुरुदेव जय हो। गंगे हरिद्वार की जय हो। अमर आत्मा की जय हो। जय हो। 12 बुध ना बावड़े, 16 कळा न होय। होय। 20 निपज उपजे जो भलपणी बाट क्यों जोय। होय। अरे 12 बुध ना बावड़े, 16 कळा न होय। होय। 20 निपज उपजे जो भलपणी बाट क्यों जोय। होय। गुरुजी। अरे सर। अब के? हाँ। ध्यानदास जी महाराज ध्यान रे में बैठा परमात्मा रो सुमरण करी, भगवान रो सिंहासन डोलवा लागो। हाँ। ने अठीने प्रभात री टाइम गाम री माताओं बहनों स्त्रियां है। ओए। और वो भाटी है। हाँ। उन्होंने कियो दन तीन हुआ परा, महाराज एक मेत भरी लाश लेन बैठा, मोटी माटी देणी ने। हाँ। हालो मायो बायो भेळी ओपरा छोकरा भूखा बैठा, दन तीन हुआ, हांडी बंद है गाम री। ओए। ज्यां त्यां करीन महाराज ने हमजावण, बच्चा ने मोटी माटी। गुरुजी। अरे सा। एड़ो विचार परो करे इन माताओं आई है। हाँ। ओ भाटी पाड़ोसण आई, डाकण रो सन्मान कियो। कियो। ध्यानदास के थे धीरज राखो तो थे पछतावो बायो क्यों कियो? ये बातां। हाँ। थे धीरज राखो। ओए। अने दुख दिखियो तो मैं देखियो है। अरे। जन्म दीदो तो नी माँ दीदो है। हाँ। थे पछतावो करवा रो काम कोनी, थे धीरज राखो हेटी बो। ठीक है। अने डाकवा रो सामान पे मात्र थोड़े करवा री जरूरत कोई। कोई नहीं। है कि अन्न संस्कार तो मूं हाथे ज करूं। वाह, वाह। ने के वो दीदो ही वो जावे। आवे। के तो अन्न संस्कार मूं करूं ने के वो दीदो ही वो अठे आवे खंगजी। ओए। उणने अठे आवणो पड़े। पड़े। ओ भाटी पाड़ोसण आई, डाकण रो सन्मान कियो। कियो। ध्यानदास के धीरज राखो, थे पछतावो क्यां कियो? कियो। हे वचवात भरोसो वारी अलख उणारथ पूरेला। पूरेला। पतरा की पेला दूब रियो तो अन्न नी मालक तारेला। अब क्या है? हाँ। भाया, थे होश नहीं करना। ठीक है। आप जाओ, आपरे घर रो धंधो करो। उणां रे बांका में आंसू पड़े, महाराज, मैं धंधो कीकर करूं, मारा छोकरा पेट बांधे बैठा, दन तीन हुआ, रोटी बिना रहता कोई नहीं। रहता कोई नहीं। तो के थे तो जाइन तवो साड़ो परो। ठीक है। तो उण छोकरों ने भोजन करावो। वाह, वाह। हैं? हाँ। वहां तो अठे करो, महीनो ही लागे, नहीं करो, 6 महीना ही परा लागे। लागे। हैं? हाँ। हैं, कि 6 महीना थी भूखी नहीं रही हको। ठीक है। जाओ, जण बच्चों ने भोजन कराओ। अरे। तो कई लाणो हमज नी थी लुगाई, उणे के महाराज रे घणा वरों थी बच्चो वो वैराग वो दुख रा मारी है। हाँ। कोई आपरे एड़ी थी बोंदड़ी जगो बने वहती कि आए भाई एड़ा एड़ा का एड़ा ब्राह्मण तो घणा ही देखिया है। पछे आइयो कने छोकरा कोई जीवता हुआ है। हैं? गुरुजी। जो एवा बहुत ज्यादा वाइन हुई गई। हुई गई। अने ध्यानदास जी महाराज दृढ़ राखी है। गुरुजी। हाँ। सारी रैण ग्रहण ले बैठा हैं तो मतो सदर कियो। कियो। ग्रहण नाम लाश। हाँ। लाश ने नर नारी लेन बैठा रिया। बैठा रिया। सारी रैण ग्रहण ले बैठा हैं तो मतो सदर कियो। कियो। हाँ। सारी रेण ग्रहण ले बैठा हैं तो मतो सदर कियो। दे, म्हारा पुत्र ने के मूं दागूं न के दागेला जकण दियो। दियो। के तो म्हारा बेटा ने मूं ज दागूं। हाँ। के दागवा है वो दीदो ही वो ही दागवा आवे। आवे। हे वसवास भरोसो भारी, अलकुण आरत पूरेला। पूरेला। पतरा की पेड़ा दूबरी तो भूरजी अन्नी मालक तारेला। तो कहूँ भगवान रो सिंहासन डोले। हाँ। ने कहूँ विकट रूप दाता धारण परो करे। ओए। दृढ़ आसन ध्यानदास रो देखे। हाँ। ने कहूँ भट्ट ब्राह्मण रो रूप करे। अरे। कौन? भगवान, तीन लोक रो नाथ विष्णु भगवान। हाँ। भट्ट ब्राह्मण बणावे। ओए। ने कहूँ ध्यानदास रे द्वारे आवे तो केड़ी की बात। बोल गंगे हरिद्वार की। महाराज सवां की जय हो। ध्यानदास जी महाराज जय हो। गुरुजी। अरे। आदमी ने सबसे बड़ो क्रोध है। हाँ। जो क्रोध आदमी का पतन कर देता, कभी न कभी उसका नाश कर दे। तो अति सर्वत्र वर्जितम, कदी क्रोध नहीं करना। अरे सा। न जो क्रोध रो आवे खंग जी, तो जे मेघजी रे घोड़े ठाडा पाणी रो लोटो तो गट बे घूंटिया लिया। तो झट परो पियो, शांत वे जाए, ने वो पाणी हाजर नहीं वे। हाँ। तो तीन नाम शिव रा लेणा, महादेव रा। वाह, वाह। क्रोध शांत हो जाए। शांत हो जाए। तो ये कोई आदमी तो गुरुजी। अरे। देखो, गरीब आदमी तो उणे लाई पैसो बीजो उणे कदी देखियोड़ो नहीं, उणे कोई बूढ़ियों री माया जोड़ियोड़ी पण नहीं। हाँ। जो उणे मेहनत और मजदूरी करे, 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 उणे पयो कमायो। कमायो। पैसो कमायो, दोरो घणो कमायो। हाँ। गुरुजी। अरे। जरा आपणे को पछे थोड़ा पया वापरिया। पया वापरिया जो गुरुजी उण आदमी ने जची जको वो गियो जो बाजार में कार खरीदी। ठीक है। उण में लगन लागोड़ी भाई मारे गाड़ी लावणी। गाड़ी लावणी। मारे एड़ी कार लावणी। वाह, वाह। जदी एम्बेसडर कारों थी बीजी हती कोनी। हती कोनी। जो उण आदमी रे वा लगन लागोड़ी कि मारे कार लावणी। ठीक है। मजूरी करीन पयो भेळो कीधो। हाँ। कोई गलत काम रो पयो नहीं उणे, बे नंबर रो पयो नहीं उणे। अरे। तस्कर रो पयो नहीं। हाँ। मजूरी मेहनत और खून रो पैसो भेळो कीधो उणे। ओए। ने पछे उणे मन में जची भाई मैं पया आपरे कोई कार री लावां। लावां। उणे एकाएक दीकरो एकलो तो एक बेटो 5 वर रो बच्चो। ओहो। तो भूरजी वो बच्चो का वो घरो धणी गियो जो कार खरीदी। हाँ। कार खरीदी ने झट लेन आयो जो आंगणा रे में आपणे वा कार ने लावीन मेली। ठीक है। मेली ने हमें आपणे को ब्राह्मणों ने बीजा ने बोलाया, वेद बसाया, मारे गाड़ी हुई, लाडी हुई है, वधावणी पड़ती। वधावणी हुई। हमें दन में 20 लावे, मैं करो वधावा बे। करे, करे। तो करनो पड़े, नीतर आ कोई रो कोई परो करे। हाँ, स्टारिंग यूं दीकरो, यूं भमतो अठीन परो भमे। हाँ। गुरुजी, जरा उणे बोला नो लाई मैं गियो जको अबीर है, गुलाल है, केसर है, कंकु है, सावळ है, बीजा एड़ा लेवा गळ है, लेवा गियो। ठीक है। लेवा गियो ने वो बच्चो स्कूल गियोड़ो तो 5 वर रो बालक जो आयो घरे। जो ठीक रही हती, वो रमतो रमतो कांकरिया थी वो घरे आवे। हाँ। टाबर के। ये वो रमतो रमतो कांकरिया जातो जातो आवे ने की वा कार उणे देखी नहीं कदी। हाँ। तो उणे आंगणा में वा कार पड़ी। पड़ी। के उण छोकरो आई खुश हुओ। राजी हुओ। खुश हुओ जको उणे जेब रे यूं लीटा परा कीधा। हाँ। कने उण कार। कार रे। देखो भूरजी, आदमी रो पतन कण टाइम रो वे कोई ठा नहीं पड़े। नहीं पड़े। उणे कार रे लीटा कीधा ने वो बाप वो थाली तो में अबीर गुलाल केसर बीजो भरियोड़ो सावळ है बीजा है में हैंग लीधोड़ा ने वो बारे आयो झोपड़िया में। हाँ। ये तो बच्चिया ने घसतो देखियो, लीटियो करतो देखियो। ओहो हो। क्रोध आयो। ने भूरजी क्रोध आयो तो अणभोंत रो आयो। तो उण बच्चा रो कान पकड़े धड़ा धड़ धड़ा धड़ 20-4 तो उणे थापा भाई। अरे, अरे, अरे। उण बच्चे कियो पापा, पापा, पापा वो करतो रियो। हाँ। ने बाप ने मारतो रियो। ठीक है। तो ये पिता रो क्रोध शांत नहीं हुओ। नहीं हुओ। ये छोकरा रे हाथ में भी बाटा तीखा तीखा। ओहो। वो ज बाटो लीधो, एक बाटो हेठे मेलियो ने बीजोड़ो ऊपर। हाँ। ने आंगलियां माथे रे ने बाप ढूको जो आंगलियां परी से। अरे, अरे। देखो, विनाश री टेम आ, विनाश, विपरीत बुद्धि विनाश काले। हाँ। आदमी की कब विपरीत बुद्धि होती है, कब विनाश होता है। अरे। भूरजी, अरे सा। जो उण बच्चा री आंगलियां परी कचरी, हाँ, हाँ। जो खून ही खून बण गयो आंगणे। ओहो हो। थोड़ी चीज उणे पाछी दया आई, बाप से बात तो सफाखाने कोण जाणो। हाँ, देखे कोण? जिनो भूरजी वो सफाखाने लेन गयो। ठीक है। तो डॉक्टर पूछियो कि ने हुओ काऊं? हाँ। तुम जवाब काऊं देणो? ओए। भूरजी। हाँ। काऊं जवाब देणो? देणो काऊं जवाब? हाथों काम कीधो। हमें ने जो आपणे कोण जगह उणे कूड़ हाथ बोले ने उणे कियो ने दवा पट्टी कोई करो। ठीक है। कि भाई अन्ने तो एडमिशन करनो पड़े थे। ओहो। 15 दिन भर्ती राखनो पड़े। हाँ। हैं? 15 दिन। 15 दिन भर्ती राखनो पड़े। अरे, अरे। और जी में कार तो वा उठे पड़ी। हाँ। चौकीदारो नगी राखबो करजो। वधावणी। हाँ। उणे उठे भर्ती कीधो दीकरा ने। ओए। बाप ने माँ भाई उठे ऊबा माथे। हाँ, हाँ। उणे जो आपणे को बात पट्टी हती ने हती हती, सेक दीदा ने कीधा ने काजिया ने उणमें रादड़ो बीजो काढ़ियो ने पट्टियों ने बीती बांधी। ओए। एड़ो कोई लोखंड थाई ने आयो भूरजी जी, उणती धनुष वे गयो। वे गयो। अरे। उण बच्चा रे। हाँ, धनुष हुआ। धनुष वे गयो। धनुष वे ने 8 वर में बच्चो खत्म वे गयो, पापा, पापा करता प्राण त्याग दियो। बुद्धि। अरे। कतरो क्रोध थी विनाश बण गयो। बणियो। आदमी ने जब क्रोध रे ऊपर नियंत्रण करणो चाहिए। सही है, सही है, सही बात। हमें माथा छाती कूटे ने हाय बूढ़ा, हाय इतरो, हाय राम करे, पण हमें उण बीकरा ने कठूं लावणा। हाँ। गुरुजी गया जो अग्नि संस्कार बीजो कीधो, उणने जो आपने को लारे जड़ो मळियो जड़ो, उण बच्चिया रे वास्ते कीधो, कपड़ा लत्ता पहराया, ब्राह्मण बोलाया कर भोजन करायो। ओहो। अने पछे 12 दिनों रे बाद में वो गयो आंगणे जाय ने कार ने बाळी, बस छोकरो तो लीटा करतो तो भाणू कांव लगियो है। हाँ। ओटे गियोड़ो जो उण छोकरे कांव लगियो? हाँ जी। पापा। कांव लगियोड़ो? पापा। गुरुजी, अणु तो कांव वे, मरण वे। मरण वे, मरण। उणे कोई लीटा नी खोजिया, देख नाम लगियो तो पापा। हाँ। तो क्रोध जतरो आयो उणती विनाश वे गयो। विनाश वे। जो हर आदमी ने ध्यान राख, क्रोध के ऊपर नियंत्रण करणो। सही बात। क्रोध कदे नहीं। बोल सतगुरुदेव की जय हो। आहार देखी अडक अलख अविनाशी, भट ब्राह्मण रो वेश कियो। कियो। भगवान ध्यानदास जी री अडक देखी। कोई अडक बिना कोई चीज कार्य नहीं पूरो वेतो गुरुजी। नहीं वेतो है। आठों पोर अडक रा आसन जाप अजंपा जपिया, साधु भाई बिना नमन कुण तरिया। तरिया। आठ पोर अडक रो आसन करो तो घंटो करो, आधो घंटो करो, ईश्वर रो नाम लो, एक अगरबत्ती जाड़ी करो। हाँ। तो अडक रहणी चाहिए। वाह, वाह। हैं? हाँ। तो देखी अडक अलख अविनाशी, भगवान अविनाशी जिसका कभी विनाश नहीं होता है। नहीं होता है। उण अविनाशी के। के? उणे घरे धणी वे नीसा आया पर ध्यानदास जी री अडक देखी कि ऐसो ब्राह्मण कुण भगत जागो जको आ मारो सिंहासन धूले। धूले। देखी अडक अलख अविनाशी, भट ब्राह्मण रो वेश कियो, ध्यानदास रे धाम पधारिया, दरग ध्याना थे दागण नी दियो। दियो। दिखा रे ध्याना तने। हाँ। तो उण छोकरा री माटी, मोटी माटी नी दीधी, तू लेन बैठो लाश ने, तने शरम आवणी चाहिए। अरे। तो ब्राह्मण एक चंडाल है। हाँ। ने के ध्यानदास जी थन वो ईश्वर तक पहुंचोड़ी, परमात्मा रो भगत तो ध्यानदास जी महाराज। हाँ। के महाराज क्यों थने कां तकलीफ हुई कांई? के मूं ब्राह्मण नो घर देखे ने आयो, मूं ब्राह्मणों मारे भोजन करनो, भिक्षावृत्ति करवा आयो। अरे। तो ब्राह्मण का कर्म क्या? दान लेना और दान देना। देना। वो भी कर्म ब्रह्मा का है, दूसरे का नहीं है। वाह, वाह। दान लेनो ही रो, न दान देनो ही रो। जो मारे के भोजन करनो, दान लेवा आयो हूँ। ठीक है। तो जद ऋषियां ने कियो, जाओ महाराज ने आपरे घरे यथा शक्ति है जेड़ो बापजी ने भोजन कराओ। कराओ, हाँ। के भाई वो आंगणे का हुए के मारो जीव के। ओए। के बापजी मारे बच्चा री लाश पड़ी है, दन कतरा चार हुआ है। ओहो। तो मोटी माटी क्यों नी, मारो घरो धणी हठीलो है। हाँ। भगवान रो भगत है, अने कियो 60 वरों में मने बेटो भगवान दीधो नी, हमें दीधो क्यों? ठीक है। न दीधो तो थने कदे देवा रो कणे कियो तो पाछो क्यों लीधो? पाछो क्यों लीधो? जो अन्य कहे के घरो धणी भगवान खुद आवे जीवतो करे। करे। यो मूर्ख है, पागल है, की करे? इयो बड़े छोकरा कने जीवता हुआ था। हाँ। ए भाई, तू ने समझा, वो कालो है कहूँ? वो है। ध्यानदास जी हैं गोबड़े। हाँ। महाराज, मूं कालो हूँ तो मारे घरे बैठो, थोरे घरे आयो नी। आयो नी। थी मारे घरे आयो जो भावे तो बाटी खाओ परी। हाँ। मळे जेड़ो दान दे लो रो। ठीक है। यो बदूक री नाल वे जेड़ो पड़ियो जाओ परा की। ओ पड़ियो पाजरो। है कि ओ पड़ियो तैयार हुओ। हाँ। हाँ। भगवान की ओ भगत जवाब को दे। ये कोई नहीं। है, ओ भगत जवाब को दे। ओ भगत ओडी लो भाई। ओडी लो है। हाँ। धिकार है थने ध्याना, तू ब्राह्मण नहीं चंडाल है। हाँ। अन बच्चा री लाश लेने बैठो, शर्म आवणी चाहिए। ओए। तो कहूँ ध्यानदास जी महाराज भगवान रा चक्का जाम परा करे। हाँ। अरे तो केड़ी को बात तो। हे विश्वास भरोसो वारी अलख उणारथ पूरेला। पूरेला। पतरा की पेला दूबरियो तो नी मालक। तारेला। वाह बुद्धि वाह। वाह बाप जी वाह। भरजी जाओ, राग करनी थोड़ी जाओ। ए दृग नहीं हमको रे, दृग नहीं तुमको। दृग है के मने पुत्र दियो। दृग नहीं हमको, दृग नहीं तुमको। दृग है के मने पुत्र दियो। लीनो तोरे पासो क्यों लीनो? अणकारण नहीं दागण दियो। लीनो। लुलर डक मर गई, लुलर मर गई लुलरे। थारी आँखियों में हूजे नाई पाण दिया रुके। थारी आँखियों में हूजे नाई कौन गया रुके। थारी मोह माया ने रे छोड़ करोड़ ने तज रे, करोड़ ने तज रे। मना उमर बीती जाय राम ने रज रे। हरी उमर बीती जाय हरि ने भज रे। ए थारी परणी रे छोरी ओ प्रेम नहीं करे, थारा बेटा रे बोले बोल मरेला कजरी। थारा बेटा बोले बोल मरेला कजरी। अरे थारी परणी रे छोरी ओ प्रेम नहीं करे, थारा बेटा बोले बोल मरेला कजरी। थारा बेटा रे बोले बोल मरेला कजरी। अरे थारी मोह माया में छोड़ करोड़ ने तज रे, करोड़ ने तज रे। मना उमर बीती जाय हरि ने भज रे। थारी उमर बीती जाय हरि ने भज रे। अरे थारी डगमग डूले नाव, धोळो ने धोळो लज रे, धोळो ने धोळो लज रे। अरे सिर पर घूमे काल अंधारी चल रे। थारे सिर पर घूमे काल अगाड़ी चल रे। अरे थारी डगमग डूले नाव, धोळो ने धोळो लज रे, धोळो ने लज रे। थारे सर पर घूमे काल अगाड़ी चल रे। थारे सिर पर घूमे काल अगाड़ी चल रे। थारी मोह माया ने रे छोड़ सजन करोड़ ने तज रे। थारी उमर बीती जाय राम ने भज रे। रामा उमर बीती जाय हरि ने भज रे। अरे केवे कबीरा धर्मी दास तोड़ा तेरा लज, तोड़ा तेरा लज रे। थारो लेखो रे लेवे राम मरेला लज रे। थारो लेखो रे लेवे राम मरेला लज रे। थारी मोह माया ने छोड़ नरोज ने तज रे, करोज ने तज रे। थारी उमर बीती जाय राम ने भज रे। थारी उमर बीती जाय राम ने भज रे। थारी उमर बीती जाय हरि ने भज रे। बोल सतगुरुदेव की। अरे सा। देखी अलख अविनाशी भट ब्राह्मण रो वेश कियो। कियो। ध्यानदास रे धाम पधारिया, दृग ध्याना थे दागण नी दियो। दियो। ध्यानदास जी महाराज के, महाराज दृग मने नी है। हाँ। दृग तो उणने देवा वाळा ने है। मैं करो थोड़ा कीधा था जो मने छोकरो दईजणो वे। हाँ। दृग नहीं हमको, दृग नहीं तुमको, दृग है जके मने पुत्र दियो। दियो। महाराज, दृग थोने नी है। हाँ। या दृग मने नी है। ठीक है। दृग तो उण देवा वाळा ने है। दृग नहीं हमको, दृग नहीं तुमको, दृग है जके मने पुत्र दियो। दियो। दीनो तो पाछो क्यों लीधो? इण कारण मैं दागण नी दियो। अण कारण महाराज, मैं दागवा दीधी तो हमें बोलो कौन सा होते? हे वसवात भरोसो भारी, अलख उणारथ पूरेला, पूरेला। 15 की पेळा दूब रियो तो अण नी मालक तारेला। ध्यानदास क्यों करे कल्पना, जग री डांडी संसार गियो। गियो। ये मरण जलम रा आदू मार्ग तो अणती ध्याना कुण वसियो? कुण वसियो? ध्यानदास जी महाराज के, ध्यानदास अणती कोई नी वसियो है। हाँ। ध्यानदास जी महाराज के, हाँ, के 60,000 सुत सागर रे कहिए नत को नीर नयो पीता। पीता। 60,000 बेटा था राजा सागर रे। हाँ। कतरा था? 60,000। 60,000 भूरजी। हाँ। तो 60,000 बैर रे कोई वे परा? नहीं वे। पण एक ब्राह्मण है, ऋषि महात्मा है। अणोरा मुख रा सवाल अनमोल था। हाँ। जो 60,000 कहे तो 1,20,000 रुपया दे। एक राजा सागर रे औलाद नी। अरे। अयोध्या सम्राट चक्रवर्ती राजा, अयोध्या रा राजा था सागर। सागर। ए रामचंद्र जी रे घर री कुंडली पेड़ियों है। राजा हरिश्चंद्र, राजा सागर, एक आपणे को भागीरथ जी महाराज है। हाँ। ये अनेकों संत हुआ है जो आपणे को राजा हुआ है। अरे। ये सब अयोध्या माथे राठौड़ वंश में जुड़ा है। जुड़ा है। गुरुजी। हाँ। उणे जो आपणे को कियो, राजा सागर रे औलाद नी। अरे। ऋषि री शरण में गया। वाह, वाह। ओटे जाए ने उभा रिया, महाराज री पलक ली, बोलो महाराज क्या चाहिए? हाँ। राजन आप अटे? के बापजी हेर माटी कोनी। हाँ। जणो आंबा रा फळ सबसे मोटो है। वो है। जब क्या है कि भाई फळ है, हाँ। बीजा फ्रूटों में आवे। वो है। सेब है, केला है, चीकू है, नारंगी है, ये हैंग फ्रूटों में आवे। फळ है। ठीक है। अच्छा, अणोर में पाछा दो फळ वळे बीजा है, पाप और पुण्य। हाँ। ये मोटा फळ हैंग होती। ठीक है। ये सब फळ बणे संसार रा। वाह, वाह। जो पाप और पुण्य ये मोटा फळ है बे। हाँ। गुरुजी। अरे। जो एक फळ जो कोई जी हाथ में पूरो पकड़ो ने गोंटणी बे है। हाँ। पाप ने पुण्य री बे है। बे। जो हकरी बांधणी बे, हागड़ी री बांधणी। ठीक है। पछे उणमें लारे नी रहणो भाई, आ मोली री तो पछे गोता तो ही थोड़ी बहुत ही खाणा पड़े। थोड़ी खाणा पड़े। अने जो हकरो दान थोड़ो करो ने घणो करो। हाँ। पूरो करणो तो पछे धापी नी करणो। धापी नी करणो। नी तो पछे के महाराज मैं आज तो बेरो करी कोनी, हवारे आवजो। वो है। तो कीड़ी क्यों मरावे, ओड़ा ना देखे नी तो थारे मुंडा दी। हाँ, तो आज बापड़ा ने वळे बेरो रे घरे कोनी तो तू आदमी तने भगवान क्यों करियो? महाराज ने वळे को तो महाराज नी, मैं भूरजी बे आदमी रा बे टाइम है पुण्य करवा रा। अरे। लाटा री पाळी आदमी रो धर्म है। हाँ। एक तो गऊं रो खड़ो ने एक बाजरी रो खड़ो, भगवान पक्को वेतो। ठीक है। 365 दिन लुगाई रे वास्ते। वाह, वाह। कतरा? 365। 365 दिन है। हाँ। उणमें बे दिन आदमी रे टाळिया, 363 दिन औरत रा है। ठीक है। और मास। एवा दान 12 मास करे। करे। ने खड़ा री पाळी आदमी ने उठीने दान करणो चाहिए। ठीक है। गुरुजी, वो मोटो पुण्य फळ उणने मळे। हैं? तो जद ध्यानदास जी महाराज के, अरे। हाँ, राजा सागर ने एड़ो फळ दीधो जको लेन गया जो राजा ने बैठा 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 ने दुख हुओ। वाह, वाह। के मोटिया, पूरा भारत री राष्ट्र। हाँ। है, पूरा भारत री राष्ट्र ने छोकरा बे वेणो थी मारी आवे रे की के। ठीक है। हैं? हाँ। कोई तो 50-60,000 जाणा था महाराज ने। ओए। ये वो इयो मन में वो उनके दिख रहा, वो बार वे पीठ पूरा हुआ। पीठ पूरा हुआ। अभिमंत्रित वे गया। ओहो हो। ये भाई राणी भाई ने एक को फळ दीधो। दीधो। एक रे तो आपणे को असमंज राजा राजकुमार रो जन्म हुओ। ठीक है। जेनो नाम तो असमंज। हाँ। एक रे वो एक दड़ो जन्मियो फुटबॉल। वाह। उणे आवे ने कियो के बापजी वो तो एक दड़ो जन्मियो ने इन्नो कहा तो के कटी हूँ ने खाड़िया में नाखो, मारो परो कोई रागस वे। ठीक है। राजा रो आदेश हुओ तो उणे कियो मारे ने आपरे काऊं करो? काऊं करनो? कुओ पड़ियो तो हूँ नो जो दे उण में। मैं। मैं नाख्यो ने भूरजी हवा लागी ना वो अभिमंत्रित हुओ ने पाकोड़ो बीज ऋषि रो वरदान। वाह। दीकरा निकलणा मोड़ियो जोणे उण को तीड़। तीड़ निकल। 60,000 सुत सागर रे कहिए नत को नीर नयो पीता। पीता। दीकरा मुंह तीड़ निकले जियो निकलिया कनो राजा सागर रो, राजा सागर रो। हाँ। पूरा 59,000 निकले। पूरा, पूरा कना 60,000 पूरा राजा सागर रा पुत्र। ठीक है। पूरा 60,000 है। हाँ। 60,000 एक माथे अंशुमान। वाह। अरे असमंज राजा। ठीक है। जरा वे आपणे को कपिल मुनि जी आपणे गंगा सागर सारा तीर्थ बार बार गंगा सागर एक। गुरु जी। अरे सा। उठे कपिल मुनि जी नवतार शरीर तो। इवे उणे तपस्या करता उठे पाताल लोक के उणे। ठीक है। कहूँ के? पाताल लोक। पाताल लोक है वो। उण जगह जो आपणे कोई राजा सागर अश्वमेघ यग कीधो ने घोड़ा रे लारे फरता फरता गया उठे। हाँ। जिनो बजे के कर्मों री रेखो कुण टाले? नहीं टले। हैं? हाँ। राजा सागर रे 60,000 पुत्र नवे नीर दातन करे। अरे। कपिल मुनि थी झगड़ो कीधो जरा उणो ऋषि रे हाथ जळे। जळे। अरे कर्मों री रेखो न्यारी उदा टाली नी टले। टले। ये ऋषि ठोकियो राज 60,000 बाळे ढगलो परो कीधो। कीधो। राख री ढेरियां कर दी थी। हाँ। 60,000 परा बाळिया। वाह। हमें काऊं करनो रियो? हाँ। जिनो एक आपणे को असमंज राजा री राणी रे गर्भ तो। ठीक है। उणो रे वो गर्भ तो जो उणो रे वो अंशुमान। ठीक है। अंशुमान रे वो दिलीप। दिलीप। ने दिलीप रे हुआ भागीरथ जी। वे। भागीरथ ने बाई डोंगड़ी आवे ऊभी करो आंगड़ी साथ। हाँ। ए बे बहन भाई हुआ। हुआ। जरो वणे आ गंगा ने अठे लाई ने डोंगड़ी रात जगाई। ठीक है। गुरुजी अण कारण थी आ गंगा री डोंगरी रात हुई। हुई है। गुरुजी। हाँ। अब क्या है? अरे। हाँ, राजा साहब, भाई, धनदास जी के। हाँ। 60,000 सुत सागर रे कहिए नत को नीर नयो पीता। पीता। एक पलक में धरती गटकी तो जगतपति से ध्याना कौन जीता? जीता। ये धनदास जी कने छोकरा जीवता नहीं हुआ। नहीं हुआ। ये ब्राह्मण नो खोलियो भला आदमी। ने थोड़ बच्चा ने मोटी माटी दे परी। अरे। है वसवास भरोसो भारी है, कुण आरत पूरेला, वो तो के मने परमात्मा माथे भरोसो है। ने भगवान के इयां छोकरा कने जीवता को हुआ नहीं हुआ। धनदास क्यों करे कल्पना जग री डोरी संसार कियो। ए मरण जन्म रा आदू मारे तो अंति धैना कौन बचियो? बचियो। अणो कोई नहीं बचियो न मारो कहणो कर परो। ठीक है। मोटी माटी दे के बापजी थे थोरे घरे जाओ। मार्ग पकड़ो। थोरो काम करो, क्यों लारे पड़िया मारे? हाँ। मुँह परा बताऊं? कने नहीं जीवता हुआ, मने याद है, धनदास जी महाराज कहूँ जवाब दे। अरे। मैं कहूँ भगवान रा पग थोंबो बैठ करी बात। वाह भाई, शानदार। अरे मंजारी रे औवा, औवा में अगन लगाय दियो। मंजारी रे औवा में बिहारी, औवा में अगन लगाय दियो। सरिया ले लगन यारो, औवा में हरियो घास। कबीर सरिया दे अलग यारो, औवा में हरियो घास हुओ। भरोसो भारी, अलग उनारत पूरेला। पतरा अरे कटे गयो ए रंगीली तारे घरवालो। अरे कटे गयो ए रंगीली तारे घरवालो। घरवालो रे वाड़ी रो रखवालो। ओ घरवालो रे वाड़ी रो रखवालो रे कटे गयो। रंगीली तारे घरवालो कटे गयो, रंगीली तारे घरवालो। अरे नवरे दरवाजा तेरा खुला पड़िया। अरे काला शिकारी थारो केणो नी माने। जोड़ी थारे घरवालो। अरे घरवालो रे वाड़ी रो रखवालो। अरे घरवालो रे वाड़ी रो रखवालो। कठे गयो ए छबीली थारे घरवालो, कठे गयो ए छबीली थारे घरवालो। अरे केवे कबीर सा, अरे भाई साधु। हाँ, भले रे कबीर साधु। अरे भाई साधु। भैया, हरि रो भजन कर तग सालो। ए! हरि रो भजन कर तग सालो। कठे गयो ए थारे घरवालो, कठे गयो ए थारे घरवालो। अरे घरवालो रे वाड़ी रो रखवालो, अरे घरवालो रे वाड़ी रो, कठे गयो ए थारे घरवालो, कठे गयो ए जोड़ी थारे घरवालो। बोल गंगे हरिद्वार की, बोल भागीरथ जी महाराज की, बोल पुष्कर धाम की। को हाट जा रे उणा में कोई को बजियो, पण मने ठा है। के महाराज वळे केड़ो? हाँ। के बापजी मारे कोने होंबळियोड़ी वा बात हकीकत वे तो हुंकारो दीजो, नी तो नी देणो। नी देणो। सतजग रे में सड़ियाती प्रजापति थी, सतजग रो मड़ाण हुओ, उण दिन री बात करूं के मूं। अरे। ये राजा सागर तो के तेता जग में हुआ है। हाँ। मूं उण सतजग री बात करूं। ध्यानदास जी महाराज की कम था कहूं। हाँ। भगवान रा भगत। भगत था। सतजग रे में सड़ियाती कुंभारी थी, प्रजापति पूर्विया जातों में मान भगत हुई है। वे। जो उणे जो नीवा, आउवा नाम नीवा ने के। हाँ। नीवा खड़कीड़ो पड़ियो, उणमें एक मटकी में मंजारी रा बसिया था। वे। सड़ियाती जी बालिया रे, अणो री आंखों खली कोनी, बच्चा में जो नीवा छेतन नहीं करनो। ठीक है। तो सड़ियाती हरणाकस रो राज तो। वे। जो भूरजी सोने सोने जो भजन करती, माला फेरती। हाँ। जो राम जानो रो ठा पड़े तो हवा हेर लूण पावतो। वाह, वाह। हरणाकस तो। हरणाकस। कतरो पावतो? हवा हेर। हवा हेर लूण ऊंट ने को घटे नी गमजी। वे। एन मनक ने घटे बरो। नहीं घटे। जो सोने सोने झोंपड़ी में बेन माला फेरती। हाँ। उण टेमे मंजारी रा बसिया नीवा खड़कड़ी रा भाई, आपरे पछे चेतन करो, बच्चा बारे रा आवे। हाँ। आंखों खले ने पछे चेतन करो। ठीक है। आपरा पति था वे कटी गाम गोड़ गियोड़ा था। ओए। तो सड़ियादे जी ईश्वर रो भजन करता जेड़े उणरा घर में कोई खड़बड़ा छोकरा वेता तो बारे परा जाता। हाँ। कि वे उणरा ध्यान में वेता, ध्यान नी टूटवा देता। ध्यान नी टूटवा देता। तो औलाद ने संस्कार करनो माँ बाप रो पहला पहुंचे घर में। अरे। बेटा वो बेटी वो उणरो संस्कार माइतरो रो वे। वे। पछे आपणे को गुरु रो वे, मास्टर रो, पढ़ावा वाळो रो, पछे गुरु रो, पछे सत्संग रो वे। ठीक है। पहलो संस्कार माँ बाप रो वे। वे। तो कई कई जगह एड़ा घरों में जाइन देखो, हाँ। हाँ। जो कोई बात कियोड़ी कोई वणे नी आवती। जो वे संस्कार भी खुद नी गया तो उण औलाद ने कटी भी नहीं। नहीं देगा। नहीं देगे। हाँ, हाँ। गुरुजी। अरे। तो उण टाइम रे में आपणे को सड़ियादे जी रे भाई एड़ा संस्कार था तो आप ध्यान रे में बैठा है। हाँ। सालग्राम जी री जगह मूर्ति कलश पड़ियो, कलश में मूर्ति सालग्राम जी री। वाह। अने ईश्वर बैठा भजन करे। हाँ। आप आवे ने गळो काढ़िए जो सड़ियादे जी माळा फेरे। ठीक है। उणे कियो हलको ही कहूँ खड़कड़ो ही नी हो जाए, आपरे ध्यान में माळा फेरे रिया, वो नीवा खड़कीड़ो मारे हारू राखी हो। ठीक है। भाई घरे आवे जो हाथे चेतन परो करे। अरे। उणोने ठा नी कि मैं मंजारी रे बस। हाँ। गुरुजी ओ, उणे नीवा चेतन परो कीधो। ओए। नीवा चेतन कीधो ने मीनी रा बच्चिया तो आंखों खलियोड़ी बारे आवे किया नी। हाँ, हाँ। मीनी कूदी ने बारे आई। ठीक है। एवा आई जो सड़ियादे जी रे दोळे दोळे परे म्याओ, म्याओ, म्याओ। हाँ। ने पूंछड़ो पटके जमी माथे। ओए। ने सड़ियादे जी रो ध्यान टूटो। टूटो। ध्यान जो लागोड़ो तो भूरजी ध्यान लागो पड़ी दोरो घणो टूटे जो आपरे तो में मन भटके ध्यान अबे लगावी जाणता कोनी, ध्यान किस लगावणो? सही है। हाँ, तो ऐसो उणरो ध्यान लगाड़ी मीनी जोर जोर कूकी ने पूंछड़ो पटके जमी माथे। अरे। जो सड़ियादे जी रो परमात्मा रो ध्यान टूटो। हाँ। ने देखियो रे का मीनी क्यों कूके? अरे। आप यूं गळो काढ़ी ने बाले जा जळामळ हुई। हाँ, हाँ, हाँ। वादी, वादी। हाँ। अने जठे वो कलश लेती थकी दगो ने दौड़ी उड़ी आई, आवती तो ओळे दोळे कार दीधी। ठीक है। सती सड़िया ती लगावे कार। कार। आवे तो सांवरिया वेगो वेगो आव। आव। ने पत जाए मारी उगतड़े परभात। परभात। ए दन उगाई मारी परतंगा पत परी जाए। हाँ। तो थारो नाम नी ले कोई संसार में। अरे। नीतरे मिनी रा बचिया जीवता बारे आवणा सही है। सही है। कार देन भूरजी सड़िया दे जी सुमन के जठे भक्त पहलाद आवे, हरनाकस रो बेटो राजकुमार। हाँ। उणे आवते देखियो ने डोकरी काऊं करे थे? ठीक है। राजा रा कंवर के थने ठा है। वाह। तो पछे ज्ञानी ने पछे भगत छतरी आए। हाँ। आ डोकरी के काऊं करे? हाँ। अने गोड़िया ना तो रणुकार रटे, तोई तू, तोई तू, रणुकार, रणुकार परो मेळायो। वाह, वाह। जरा के, ए डोकरी, के हाँ कंवर सा बोलो। अरे। मारे विघ्न पड़ी रही है, जल्दी करो। के थू नाम कनो ले? के मारा ईश्वर लूं, परमात्मा राम रो लूं। राम रो नाम लूं। किया ले? हाँ। मारा बाप रो ले। वे। हरनाकस, हरनाकस कर दी, दोरो कतरो आवे नाम। दोरो आवे। हैं? दोरो आवे। बीजो उण नाम ने में गण वे। हाँ। तो भूरजी आपो रो छोकरा रो कोई हरनाकस नाम दे? नहीं दे। के दुर्योधन कोई दे? नहीं दे कहीं। दुशासन दे? हाँ। कंस दे कोई? नहीं दे। हैं? हाँ, हाँ। हेंग रे भीम परो दे, अर्जुन परो दे, पांडवां रा नाम हेंग दे, पण कैरों रो कोई दे? नहीं दे। हैं? कोई नहीं दे। क्यों नामां में ताकत कोनी, विनाश री चीज जरा को देता नहीं। ओए! यो दुर्योधन का मोळो है। ना। 10,000 हाथियों रो बल तो एक रे में। हाँ। पण दीकरो नाम में कस कोनी। भूरजी। अरे सा। तो अण कारण ती नाम नी दे। हाँ। तो हमें चौकियो हाँ के थारा बाप रा नाम में कस कोनी, मारे में मंजारी रा बचिया है जो पूरा बळ है। ओए। जिरो सुमरण करूं। वाह, वाह। नीवा कदी गले 6 महीने गलतो कांसी पीतल तांबा रा बर्तन बणता। हाँ। हमें कवरो तीजे दिन खोलूं जू माटी रा बर्तन री। ठीक है। 3 दिन नीवा पाके। पाके। तीजे दिन मारा मंजारिया बचिया जीवता आवे। आवे। प्रहलाद रे काळजा में छेद वे गयो। अरे। भूरजी उण ठोड़ा ही हेठो बैठो। हाँ। के 3 दिन अठूं नी हरकूं। वाह, वाह। प्रहलाद उण टोळी ने लेन बैठो ना, अब तीजे दिन नीवा खोलियो भूरजी। हाँ। ये तो चार कुंभ पड़िया। हाँ है। हैं? वाह रे भगवान। चार ही काथा पड़िया, आज कुंभार रो नीवा जो जाइन देखो परो। ओए। तळिया वाळा बे ठाम जो जोणे हमें घड़ी मेलिया। मेलिया। आज ही कोरा रे। कोरा रे, कोरा। हैं? एड़ी सड़ियादे प्रजापति सत जग में भक्त हुई है। वाह, वाह। हैं? हाँ। उण टेम में मंजारी रा बसिया के महाराज, उण कुंभ रे मुंह पर उभा रिया तो मारो छोकरो तो पड़ियो, ओक जीवतो क्यों नी वे? क्यों नी वे? कुण? ध्यानदास जी महाराज के। हाँ। मंजारी अउहा में वी, अउहा में अगन जलाए दियो। दियो। सती सड़ियादे अलख ने आरोगियो, अरे अउहा में हरियो घास कियो। कियो। है वचवात भरोसो भारी, अलख उणारत पूरेला। पूरेला। पतरा की पेला दुबरियो तो अन्नी मालक तारेला। महाराज, आ बात हाची है कूड़ी? हाँ। के भगवान ऊभा नीचो घाली के आ बात तो हाची। हाँ। तो मारो छोकरो जीवतो क्यों नी वे? तो ध्यानदास जी महाराज है। ओए। उन्होंने कहूँ भगवान पासो जवाब दे, केड़ी बात। ए हे। अरे राजा हरिचंद्र रानी रे तारा रे, काशी में जाए कुटुंब कियो। ए राजा हरिचंद्र रानी तारा दे, काशी में जाए कुटुंब कियो। तवारा रोई जाने वासन रसियो। कौन मिले केना कमल कियो। तवारा रोई जाने वासन रसियो। कौन मिले केना कमल कियो। ध्यान दास मत कर रे कल्पना। सगरी गानी संसार कियो। ए मरण जलम मारा रे लालू रे। कपट करा माया जोड़ी गर्भ करे धनरा। अरे जीवड़ा गर्भ करे धनरा। कपट करा माया जोड़ी गर्भ करे धनरा। जीवड़ा गर्भ करे धनरा। अरे कालबली रा लगे तमाशा, कालबली रा लगे तमाशा, भूल गया संसार। नाम सुमर सुख धाम जगत में रहना दो दिन का। हरिया नाम सुमर सुख धाम जगत में रहना दो दिन का। जोवन नारी लगे प्यारी, मौज करे मन, मौज करे मन। ए कालबली रा लगे तमाशा, कालबली रा लगे तमाशा, भूल गया संसार। हरिया नाम सुमर सुख धाम जगत में रहना दो दिन का। अरे मुंशी, अरे माता जी सो जा तो। संसार सपन की माया, मेरा पल, मेरा पल। हीरो को दीदो। ओ संसार सपन की माया, मेरा पल, मेरा पल। ब्रह्मानंद भजन कर बंदा, ब्रह्मानंद भजन कर बंदा, नाम निरंजन का। नाम सिमर सुख धाम जगत में रहना दो दिन का। नाम सिमर सुख धाम जगत में रहना दो दिन का। सतगुरुदेव। राजा हरिचंद रानी तारा दे। अरे। ने काशी में जाइन कुटुंब वकियो। वकियो। कंवर रोहिदा ने वासंगपुरो डसियो। डसियो। तो कौन मेटे धेना करम लकियो। लकियो। आखो कुटुंब बनारस में जाइन पूरा वकिया मोल। हाँ। राजा हरिचंद्र कलवा नाम रा भंगी रे अठे वकिया। ओए। रानी तारामती वेश्या रे घरे वकी। हाँ। अन कंवर रोहिदा माली रे हेठे वकियो। वकियो। पछे आणु बतो भूरजी कोई दुख वे? नहीं वे। अयोध्या सम्राट चक्रवर्ती राजा सत रे कारण परा वकिया। हाँ। अरे धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। नहीं। धर्म रे हारू मर जाणो आ कोई मोटी बात नहीं है। अरे सा। आगे मरी गया कई, देखो धर्म रे माथे जो इस्लाम धर्म रे में मोइला वडीजे रिया, मर गया है। ये जो ये खेजड़ी रा गोड़ा रे वैष्णवी पूरा मुआ था, 140 हाथ भी। हाँ। ये खेजड़ी को वाडवा री बैरो ने आपरा हेडवार में कोई रंगा वगाड़ो करे तो हम भीलड़ान को, मीठी मीठी। ये मोटी भाड़े का मोट थारो धंधो है। अरे ठाला बुला थारा खेतर में तो मती करा, पीछे तो कोई करवा दे। हैं? तो बुद्धि एड़ी टाइम I. अरे सा। अब क्या है? राजा हरिचंद्र रानी तारा दे काशी में जाई कुटुंब कियो। कियो। कंवर रोहिदा ने वासंग डसियो तो कौन मेटे ध्याना करम लगियो। लगियो। हे वसवास ध्यानदास संत मत कर कल्पना झगरी डांडी संसार गियो। गियो। मरण जलम रा आदू मार्ग अंति ध्याना कौन वसियो। हे ध्यानदास क्या करे? हाँ। ने गम खापरी तो बच्चा ने आज दन चौथो हाथ में, पांचमो उगवा ने वो है। वो है। ने तू ही ब्राह्मण है, मुं ही ब्राह्मण हूँ, ने मोटी माटी दे। दे परी। के महाराज मैं थाने कहूँ की है। हाँ। कि आया होने मारे के जाओ परा। अरे। ने तोने बस्ती में गाम घणो मोटो पड़ियो। हाँ। हाँ, मारी तो साथी क्यों रोंदो? तो ध्यानदास जी के पाछो जवाब दीदो। हाँ गुरुजी। अरे सा। अब क्या है? हाँ। उण घर री आगे री बात करूं महाराज। ओए। ध्यानदास जी के। हाँ। कि कूड़ो कलंक तारा दे ने लागो, सिर काटण रो हुक्म हुओ। हुओ। काशी नरेश। हाँ। ने रानी तारामती। अरे। रोहिदास कंवर ने लेन में गया ने डाक जो आपने सुमन दीदो। हाँ। जो होठ ने बीजा हेंग लोई में परा हुआ। हुआ। अधबलियो बच्चो लेन गया। हाँ। ने विश्वामित्र जाइन कू कियो का डाकण छोकरा खाए गोम रा। गोम रा। जरो कलवा नोम रा भंगी रे अठे राजा हरिश्चंद्र नौकरी करता। ओए। अरे ज्वाला मारा राजा हरिश्चंद्र में वेळा बहु पड़ी। पड़े। एड़ी राजा हरिश्चंद्र में वेळा पड़ी, एड़ी कण में नी पड़े। नी पड़े। जो ओटे राजा नरेश आवे ने कियो, तो उण कलवा ने कियो। ओए। कि आ लुगाई है जो आपणे वा डाकण छोकरा का है, होना रो टको तू कानो ले। हाँ। तो सा मारे आदमी राखियोड़ो है। ठीक है। कि हरिश्चंद्र रे हाथों कियो न माथो वाढ। वाढ। राणी तारामती रो। हाँ। कूड़ो कलंक तारा दिन लागो, सिर काटण रो हुक्म हुओ। हुओ। हरिश्चंद्र वेग टेक कर मारे। हाँ। राजा हरिश्चंद्र तोले परो ने आपणे को घाव करे। हाँ, हाँ, हाँ। अरे वाह। हरिश्चंद्र वेग टेक कर मारे ने अधवस में हरि ठाम लियो। ठाम लियो। ध्यानदास जी महाराज के ओटे कुण तो गरवा वाळो। हाँ। एक ओक वे जीवे कोनी छोकरा के नहीं, तो ओटे माथो वाढ दे तो गरवा कुण आयो तो? कुण आयो तो? हे वसवात भरोसो वारी अलख उणारथ पूरेला। पूरेला। पतरा की पेला।